देख तो दाई ददा हो, छोटे बेटा के पइसा ल देखिस, तहाँ रनचिरहिन ला खाली पइसा के मोह होगे। अउ रनचिरहिन ला का दाई ददा हो, दुनिया में कोन ला पइसा के मोह नहीं रहय? अरे इंसान त इंसान, मंदिर में जाबे, पइसा में पहिली दुकान में नरियर लेबे, पइसा में मंदिर चढ़ाबे, तब फल तोला बाद में मिलही। जब भगवान हे, तब इंसान ला काबर नहीं रही? चलना चाहिए, छोटे बेटा घर एक नजर देख लेना चाहिए, कइसे तेला। अरे हाय रे पइसा रे मोह डारे दुनिया ला, हाय रे पइसा। अरे हाय रे पइसा रे मोह डारे दुनिया ला, हाय रे। राजा ल मोहे अउ परजा ल मोहे। राजा ल मोहे अउ परजा ल मोहे। चढ़े मंदिर में भगवान ल मोहे। चढ़े मंदिर में भगवान ल मोहे। तोरे बर तरसाथे। अब ये नानी नानी लइका रे, हाय रे, हाय रे पइसा रे मोह डारे दुनिया ला। हाय रे पइसा रे मोह डारे दुनिया ला। अरे कोन हे भाई? काकर आँखी नी दिखे रे? दुए दिन ले सोए भैया हो, ऑफिस ला छोड़ के घर गे रहेंव। का मरी हे, का मसान हे, बैठारो ले ली तइसे लागथे। काकर घर के माटी आव रे सारा बेटा हो। साले सियान साबरत आदमी सारा उठा के पटक दिस। पहुंचा ले लो रे बेटा। तोला पहुंचात परव रे, तोर बॉडी नी निकालहूं साले, कहत लागे मोला रे। हाँ, यहाँ सियान आदमी नहीं दिखतिस। यहाँ भर मुटका के भर चटकन के चल देख, यहाँ सियान आदमी ल पटके, का बताओं तोला रे। अरे बाप रे, याद, हाँ, एसो देवारी में ना, विनयपुर के मन बोकरा ढीले, बोकरा। ये अरे सारा बेटा बोकरा। अबे साले अंधवा हे, ले बता। यहाँ 70 साल के डोकरा ला विनायकपुर के मन बोकरा ढीले हे कथे। आही अभी को हरे देव का फागुन तिहार तहन मर्डर कर देबे, 5000 के हूँ मैं, 5000 के। अरे ओहो, अलकर हा बोल। अरे जा, हमर घर साहेब बेटा कही ददा, मोला सरकारी क्वार्टर मिलही, कतको कतको झन नौकर चाकर रही। अब ये कोन हे तेला जानों नहीं, तेला कैसे हाँक पार के पूछों, उल्टा सीधा हो जी, तन मुही चमका दी ददा। ये कोन हे, कैसे हाँक पार, तब बोल जमाओ एला कम से कम। ए बाबू। काय बेटा? तोर सत्यानाश हो जातिस। कते तोर बेटा हे रे? त मोला काबर बाबू कहेस? त मैं ते कोन अस तेला नहीं जानों गा। महूं तो नहीं जानों। त ते कोन अस? मोला के? हाँ। तोर आँखी नहीं दिखत का? नहीं, कोन अस कहों गा? मोला? हाँ। ये काय? ये हा, बंगला हे, बंगला। बंगला। हाँ। नहर विभाग के बंगला हे। हाँ, हाँ, हाँ। वहाँ के चपरासी हरों मैं। आय? चपरासी। चुपराजी। तोर जीभ ल हेर के फेंक दूं मैं। सोच सोच गोठियाय कर। त तिहित के हे का गा? चपरासी। चुपरा। तोर तोतरी आथे का? लटकथे जीभ कभू कभू गा। हाँ, ओला हेर के निकाल दे गोठिया। का यार? चपरासी। चप, चुप, चपरासी। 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 ये चल गे का रे? चपरासी। ए भैया! उही ल घोरथस। नहीं, भुला जाहूं कहिके सुरता करत रहूं। हाँ, त एक बेर बोले। ए चपरासी। ओए। तेहा ए भीषम साहब ला जानथस गा? हैं? भीषम साहब ला जानथस? अंडा के जानथे, कोथरेल के जानथे, एकर ये द्वारका डीह के मन जानथे, हाँ, हाँ, हाँ। पड़ोरा के जानथे, ओटे बंद के जानथे, बड़े साहब हे। अउ ते जानथस नहीं? वो तो मोर साहब हे। हैं? मोर बड़े साहब हे। ये भीषम हा तोर बड़े साहब हे? बड़े साहब हे। ओकर चपरासी अस? मैं हरंव। ते ओकर चपरासी? हाँ। साले मोर बेटा के चपरासी। अब विनायकपुर बेल बोकरा ढीले कथे। का बताओं रे? कइसे लागत हे रे? नुनछुर लागत हे। कइसे लागत हे? नून। तेरे सत्यानाश हो जाते। ए, चपरासी। यहाँ, है क्या हटा? आ बेटा। यहाँ झोरई झोरथे। आ जा गा। मैं कोन ओं तेला ते नहीं जानस गा। कोन अस? मैं तोर साहेब के ददा हों गा। हैं? तोर साहेब के ददा हों। चाहे ओकर ददा होस, चाहे ओकर डैडी होस, चाहे ओकर फादर होस। त अलग-अलग हे सबो। एके। एके हरे। ललिया गे। रेंगत रेंगत थक गे हों बेटा। हैं? थके मांदे आ हों। हाँ। गोड़ मन पिरावत हे गा। हाँ, हाँ। एक ठन कुर्सी लान देते। हाँ। बैठ जाते। हाँ। अब प्यास के मारे गला सुखात बेटा। हाँ, हाँ। एक गिलास पानी लान देते। या। पी लेते, प्यास बुझा जातिस गा। अरे हाँ, मोला साहब बारंबार चेताय। अरे चपरासी, आज के दुनिया में एक से एक आदमी हे, पैसा के लालच में कोई न कोई आही रे। मोला बताय, ए दुनिया मोर कोई नहीं हे के, रोगहा हाथी बरोबर दिखत हे, भैंसासुर बरोबर दिखत हे। अब ओकर ददा कथे ले, ए, ओए। साहब के कहना हे, हाँ। कोई भी आही, हाँ, हाँ। कुर्सी कथस ना? हाँ, हाँ। आज के किसान भाई मन कुर्सी के जगह में सगाते चटई देथे। यहाँ तक के करिया बोरी ल मत देखाबे के हे। कइसे? बैठे बर। हाँ, हाँ। पानी? हाँ। गिलास ल खपल के मत देखाबे के हे। हमर साहब के कहना हे। वाजिब बात हे। हाँ। आजकल कतको ठग जग बनाथे गा। आथे, आथे। मैं तोर साहब के फलाना हों, हाँ, ठेकाना हों, हाँ। अइसे कहिके रतिया जथे, रतिया तहन जथे। पैसा कौड़ी धर के भगा जथे बेटा। भगा जथे। फिर तोर साहब कहाँ गे हे गा? वो साइड में गे। कतिक बेर आही गा? आनेच वाला। आनेच वाला ना? हाँ। मैं दूरिहा में बैठत हों बेटा। ले बैठ, हाँ। आही तोर साहब ला बता देबे साहब, हाँ। तोर ददा हे गाँव में। बता दे। हाँ? हाँ। अरे वो रेखा, रेखा। अरे काय बाबू? अरे मैंने तुझको चाहा और मेरी मेहरबान, अरे मैंने तुझको चाहा ये है मेरी मेहरबानी। मैं गलियों का राजा, तू महलों की रानी। मैं गलियों का राजा, तू की रानी। अरे मैंने तुझको चाहा है मेरी मेहरबानी। मैंने तुझको चाहा है मेरी मेहरबानी। मैं गलियों का राजा, तू महलों की रानी। हाँ, मैं गलियों का राजा, तू महलों की रानी। मैंने बदल डाला तेरी तकदीर को, भर डाला खाली तस्वीर को। मैंने बदल डाला तेरी तकदीर को, रंगों से भर डाला खाली तस्वीर को। मैंने बदल डाला तकदीर को, रंगों से भर डाला। मैंने बदल डाला तेरी तकदीर को, रंगों से भर डाला। डालूं तकदीर। हाँ, बना डालूं मैं अब तेरी जिंदगानी। हाँ, बना डालूं मैं अब तेरी जिंदगानी। अरे मैंने तुझको चाहा है और मेरी मेहरबानी, मैं गलियों अरे चपरासी साहब। सब मजे मेरे। गलियों का राजा। अरे ओ चपरासी, सब ठीक ठीक है ना बेटा? सब ठीक ठाक है साहब, लेकिन एक बात है। कौन सी बात रहेगी? वानी साहब। है, बोलो। बताए जे लगही। अरे बताओ ना, तभी तो जानूंगा ना। तोर ददा है। तेरे को पहले ही बता चुका हूँ, मेरे इस दुनिया में कोई नहीं है। लेकिन मेरा दादा है कहाँ से? मैं का जानूं? तोर ददा है तो बाबू तेला। चलो बैठा, दिखा मुझे। ले आओ साहब। चलो उठाओ। ये भैंसासुर, अरे। हो। हाँ, हाँ। हेलो, हेलो। क्या है? जी। गांव में रहते हैं ना, हाँ, हाँ। तो क्या है, रिश्ते नाते लगे रहते हैं। वो तो है। उस हिसाब से ना, ये बुड्ढा मेरा, हाँ, फुल पिताजी है, फुल पिताजी। आधा वाला। मेरे पिताजी का मितान है ये। अच्छा, अच्छा। अरे रायपुर शहर आया रहा घूमने के लिए। जी, जी। सोचा होगा, हाँ। जाऊंगा इंजीनियर बाबू होकर गए यहाँ से लड़के, हाँ। वहाँ रहूंगा, हाँ। पेट भर खाऊंगा और हफ्ते 15 दिन रहूंगा, भैंसे जैसे पलूंगा। ऐसे समझ कर आया साला छत्तीसगढ़। साहब जी, साहब जी। क्या है? आजकल भरही खतम हो गे, हार्वेस्टर के जमाना है। हाँ, हाँ। नहीं तेला एक ठन गाड़ा फांदे रहते हैं। हाँ, उस हिसाब से यहाँ घूमने के लिए आया है। जी। लेकिन दरअसल ये है कौन मालूम? कौन है साहब? बताना पड़ेगा? बताओ ना। अरे ये तो मेरे घर का खेती करने वाला नौकर है रे, कौन कर रहा है? साला छत्तीसगढ़िया आया है और यहाँ खाने पीने को मिलेगा और खाना पीना देगा और मैं भैंसा जैसे पलूंगा करता है। साहब। दरअसल ये है मेरे घर का नौकर है, नौकर। नहीं, भीषम, अरे मैं नौकर नो हंव गा। मामूली आदमी नहीं। मैं तोर बाप हंव रे, ते मोर बेटा भीषम। ए, उठा। कान संभाल कर बात कर। तेरे को खाने पीने के लिए चाहे तो यहाँ मिल जाएगा, लेकिन फालतू ढपोचरा मत कर। आ गया साला यहाँ पे खाने पीने के लिए। अरे चपरासी, जी साहब। बुड्ढे को उठाओ यहाँ से। हाँ। और बिठाओ, फिर उसके बाद में कहना कोई अगर काम हो ऑफिस का तो उससे कर। ज्यादा हो तो गटर नाली फेंकवा दे। अरे ज्यादा हो तो फेंकवा दे उसको। पहली मेम साहब कर बूता करवा ले। हाँ, मेम साहब के पास जाओ और पता लगा लो। ए मेम साहब, ए मेम साहब। ओ, जपा जा। ते अंदर के भीतरी में रह कर। काय बता? बात ऐसा नहीं। हाँ। अब्बड़ दिन में नौकर आए। अरे तो आधा रात का नौकर। तोर हाथ ला सकेल के रख। सकेल के रख कर रखा। हाँ। नौकर आए ना? हाँ, नौकर आए। अब ये तो, ये भाई को। अरे हाँ, गैस घलो सिरा गे। हाँ, हाँ। अब बखरी रांधे मारे। वो सिरसा सिरसा गोला। मार पीट के। नान नान करवाबे। सिकड़ी के जमाना। हाँ। हाँ, हाँ। हाँ? एक नंबर बात। अउ ना? हाँ। के दिन होगे या बासी ला? 3 दिन होगे का शायद। 4-5 दिन होगे। हमारे वो 3 दिन के तियासी कथे। हाँ। हैं? 5 दिन होगे। हाँ, हाँ। दे देबे खाही त रोगहा। अउ मोटाही, का करही ते। ए! कइसे ढलंग गे डोकरा रे? ए, ए डोकरा! काय बेटा? बीड़ी हो जा, माने खड़ो हो जा। फेंक दो उसको। हाँ, जानथे ना, छत्तीसगढ़ी भाषा जानथे। खड़ो हो जा, डीड़ी हो जा, खड़ो हो जा। ए, काय बेटा? बात अइसन हे। हाँ। ए, हमर मेम साहब के कहना हे। हाँ। रा रा टंगिया लात हे। ये बखरी में 5 फीट के सिरसा गोला हे ना? हाँ दादा। ओला चीरबे, छोटे छोटे टुकड़ा कर देबे। हाँ। गैस सिरा गे हे। अब सिगड़ी जलाही मेम साहब हा, छोटे छोटे टुकड़ा कर देबे। वाह भगवान, कोन जनम के का पाप कमाए रहेंव, आज वो पाप के फल मोला मोरे बेटा देखा दिस भगवान। कते दुनिया में औलाद होही, तेन अपन जनम देवइया जनक अपन बाप ला साले छत्तीसगढ़िया बइला चरवाहा कहत होही भगवान। आज ये दिन ला देखाय बर काबर मोला जिंदा रखे परमात्मा। अरे जइसने जनम दे वइसने मोला उठा के लेग जाय रहते। आज पइसा के घमंड में आके एक बेटा घलो खून के रिश्ता ल भुला गे। जानते हो रे, पइसा के घमंड में आके बाप ला साले छत्तीसगढ़िया नौकर कहिबे। जे दिन पैदा होय, वो दिन तोला मुसेट के मार डरतेंव रे। मैं तोर पइसा के भूखे नइ रहेंव बेटा, मैं तो तोला एक नजर देख लूं कि काय रहेंव। अच्छा इनाम दे बेटा, पढ़ाए लिखाए नौकरी में लगाम, अच्छा इनाम दे। एके ठन गलती करे बेटा, मोला छत्तीसगढ़िया कहिते त मंजूर, इसमें छत्तीसगढ़िया हूँ। छत्तीसगढ़िया कहवाए में मोला घमंड होथे, आनंद होथे, लेकिन साले छत्तीसगढ़िया कहि के मोर गांव के जतका दाई दीदी भैया बहिनी सबके अपमान कर डरे रे। छत्तीसगढ़िया के गुण होथे तेला का जानबे। हव, आज जब ते मोला साले छत्तीसगढ़िया कहि देस, त तोर अउ मोर रिश्ता का बच गे? आज ले ते मोर लिए मर गेस, अब मैं तोर लिए मर गेंव। चपरासी। ओए। सुन तो बेटा। हाँ बाबा। मैं ओकर नौकर नो हों गा। हाँ। मैं ओकर बाप हों गा। अरे बाप रे बाप। का करबे? हाँ। मोर किस्मत में ही लिखाय हे बेटा। हाँ। किथे? अरे फुटहा करम के फुटहा दोना। अब पेज गवा गे चारों कोना, चपरासी। सही बात हे बाबा। भुगतो रे नर करम बिहारा। भुगतो रे नर करम बिहारा। अउ हरि को दोष मत देहु। हाँ बाबा। मोर करम में भुगतना लिखे चपरासी। हाँ। मोला भुगते ल पड़ही बेटा। हाँ बाबा। लेकिन छत्तीसगढ़िया के गुण ल तहूँ नइ जानस, तहूँ ल बता देथंव गा। नइ जानंव बाबा। छत्तीसगढ़िया के कइसन गुण होथे। हाँ। तभे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया किथे। हाँ। एकरी बता देते बाबा, त महूँ जान लेतेंव बेटा। बाबा। हाँ। मैं छत्तीसगढ़िया आंव गा। मैं छत्तीसगढ़िया आंव गा। छत्तीसगढ़ के पावन बेटा महीं आंव रे। छत्तीसगढ़ के पावन बेटा महीं आंव रे। मैं छत्तीसगढ़िया आंव गा, मैं छत्तीसगढ़िया। छत्तीसगढ़ के पावन देसा मइहाँ ओ माँ, छत्तीसगढ़ के पावन देसा मइहाँ ओ माँ, छत्तीसगढ़िया ओ माँ, छत्तीसगढ़िया ओ माँ। सोने उठाथव, माटी ल खाथव, माने ल देख के हंसी पाथव। सोने उठाथव, माटी ल खाथव, माने ल देख के हंसी पाथव। खारे संग मोर मितानी, हम मयारू हितवा पानी। खारे संग मोर मितानी, हम मयारू हितवा पानी। मोरी ही जिंदगानी मैं ना नदिया आऊंगा। मोरी ही जिंदगानी मैं ना नदिया आऊंगा। छत्तीसगढ़िया आऊंगा, छत्तीसगढ़िया आऊंगा। छत्तीसगढ़ के पावन देसा मइहाँ आऊंगा। छत्तीसगढ़ के पावन देसा मइहाँ आऊंगा। छत्तीसगढ़िया आऊंगा, छत्तीसगढ़िया आऊंगा, छत्तीसगढ़िया आऊंगा, छत्तीसगढ़िया आऊंगा। चपरासी। ओए। ए टंगिया ल धर बेटा। हाँ। तोर मालकिन आही तेला कहि देबे गा। हाँ। नौकर जर बुखार आय रिहिसे, चल दिस मालकिन। हाँ बाबा। अइसे कहिके। हाँ। मैं जाने अनजाने तोला मार परे हंव बेटा। हाँ। एकर बर मैं तोर पाँव पर के क्षमा मांगत हंव गा। नहीं बाबा, मैं हा तोर से, तोरे खिलाए लइका हंव बाबा, लेकिन हालांकि चपरासी के नौकरी करत हंव बाबा, लेकिन मोर से कुछ गलती होइस होही बाबा, मोला क्षमा करबे बाबा। मोर से गलती नइ होय बेटा। हाँ। गलती तो मोरे संग होय, मोरे औलाद, का करंव। हाँ। जात हंव चपरासी। हाँ बाबा। भूलो सभी को मेरे दोस्तों, मगर माँ बाप को भूलना नहीं। भूलो सभी को मगर माँ बाप को भूलना नहीं। अरे उपकार अगणित है, यह कभी भूलना नहीं। लाखों कमाते हो मेरे प्यारो, मगर माँ बाप से ज्यादा नहीं। सेवा बिना सब राख है, मद में कभी फूलना नहीं। अरे धन तो मिल जाएगा, धन तो मिल जाएगा, मगर माँ बाप क्या मिल पाएंगे। पल पल पवन पावन की चाह कभी भूलना नहीं, चाह कभी भूलना नहीं। दाई ददा के पेट गरू होगे भैया, अउ एक ठन बोली जहर करू होगे गा। दाई ददा के पेट गरू होगे संगी, एक ठन बोली जहर करू होगे गा। एक दिन आही तोरे पारी रे, बहू के आए ला बौराए हव गा। एक दिन आही तोरे पारी रे, बहू के आए ला बौराए हव गा। दाई ददा के पेट गरू होगे भैया, एक ठन बोली जहर करू होगे गा। दाई ददा के पेट गरू होगे संगी, एक ठन बोली जहर करू होगे गा। एक दिन आही तोरे पारी रे, बहू के आए ला बौराए हव गा। एक दिन आही तोरे पारी रे, बहू के आए ला बौराए हव गा। अरे ओ चपरासी। जी साहब। अरे हम रेखा के साथ ना, हाँ, रायपुर जा रहे हैं महान घासीदास संग्रहालय घूमने। जी। आप इसको ठीक तरह से देखना। चलिए रेखा, चलते हैं। हाँ। अरे गांव बस्ती अउ गली मोहल्ला, ए रेखा। बाबू। अरे गांव बस्ती अउ गली मोहल्ला। में शोर हो गया। वाह, वाह, वाह। तैं मोर होगे ना। मैं तोर होगेंव ना, मैं तोर होगेंव ना, मैं तोर होगेंव ना। मैं तोर होगेंव ना, मैं तोर होगेंव ना, मैं तोर होगेंव ना। देख तो भगवान, रनचिरहीन कहत होही, डोकरा ल चिक्कन चिक्कन खाय ल मिलही त रतिया गे। अब मोर हाल ल मैं जानहूं दाई ददा हो। न अन्न के एक ठन दाना मिले हे, न पानी के एक ठन बूंद। अरे खाए हों, पेट भर खाए हों, साहस के बुतात ले पिए हों, काला साले छत्तीसगढ़िया बइला चरवाहा। रनचिरहीन, जा न यहाँ, यहाँ पइसा के नहीं भेजते, त ना मैं बेटा घर जातेंव, ना साले छत्तीसगढ़िया कहलातेंव। अरे 16 आना म 12 आना गलती वो बेटा के हे, तब 4 आना गलती तोरो हे। तोरो बर लावत हों धर के दुए ठन चमचम ला, दुए ठन ला खाबे, दिन भर तोर देहे रस रसात रही, हाथ गोड़ चमचमावत रही। थोथना ल उतार के जाहूं, तान जान डरही नहीं मामला गड़बड़। जइसने घर ले हाँसत गे रहेंव, वइसने घर हाँसत वापिस चल। हे रनचिरहीन। आत हों, आत हों। आओ, जल्दी आ, जल्दी आ, जल्दी आ। हे दे रनचिरहा पानी, पाँव परत हों वो। मौज रहो मस्ती में, आग लगे बस्ती में, मस्त रहो, आबाद रहो, अउ चाहे यहाँ रहो, चाहे इलाहाबाद में रहो। कस वो सियान, मैं तोला पूछों। हाँ, हाँ। कि जिया जिया इलाहाबाद जात होही वो? हाँ? कि जिया जिया जात अरे, हम जइसने बेटा घर खाएन, उसने सीखे हन। हाँ। तोला बतावत हन रे भाई। रंग रंग खाए, रंग रंग सीखे का? हाँ, तो रंग रंग के खाबे रनचिरही, त रंग रंग के सीखे ल घलोक मिलथे वो। भाई। तो तुमन काला पगुरा, तुम आर छेरी सही नहीं है। अरे कस के झेलत भले उहाँ झेलेंव। हाँ। अब बाँचे तेला भैंसा सन पगुरावत हँव। भाई। हाँ। तो का खाए हो? हैं? का खाए? मैं हाँ? हाँ। मोला पूछे त 120 ठन सोहारी। भाई। हव। हैं? हव। अउ छे कोरी समोसा। आग लगे तुम्हार पेट में दई। अउ 20 अगर 100 ठन मिर्ची भजिया। शरीर खाए तेला मोला बताथे, मैं आदमी तुम्हार घर नहीं लगती। चार ठन गुलाब जामुन। शरीर खाए तेला बताथस वो गौ। हम तो लाहन। हई का लाया? चमचम। देना ता वो। आय? देना या। त दू ठन ला खाबे, धीर तो धर। काबर या? लाह बिन चासनी वाले के खाबे नहीं। हाँ। त दिन भर तोर हाथ गोड़ चमचमाते रही। आई? अउ देह रस रसाहा लागही। गौकिन वो। भगवान कसम। सुनत हस रनचिरिहा। हव। महूँ तीन लइका के महतारी हो गेंव। फेर वो चमचम कइसे होथे, ईमान से नइ जानव वो। ओकरे बर तो तोर बर लाए हंव वो। अरे तुमन का दई जगह जगह का बफर कथे? हाँ, बफेलो में जाथन। जात रथव दई। हाँ, मैं हाँ। कहाँ जाऊँ दई, घर ला छोड़ के? हाँ, हाँ, हाँ। ले जल्दी झोंक। ले दे। कामे झोंकबे वो? हाथ में झोंक, हाथ में चाशनी सूखा वाले। ले जल्दी झोंको। देना वो। ये दाई। का डोकरा मार बदले बाजी सिया। या रनचिरहीन। हाँ, काय वो? यहाँ छानही ल देख तो वो। का हो गया? मुसवा ह बिलई ल धर के ले गे हे। हाँ। अउ बिलई के पोटा ल फोरे, पोटा खपरा सहित यहाँ छटक गे वो। मुसवा बिलई ल ले गे वो, बिलई ह मुसवा ले गे उल्टा हाथ के। कुछ न हरे का वो? नहीं। अरे मैं बिलई लेगे कही पर का वो, बिलई ह मुसवा लेगे। ओहो, जा खैरपा ल ओधा का। खैरपा नहीं का वो, फैरका कथे। अरे टार मोरो, जीभ लटकथे, जा फैरका ल ओधा का, जा, जा। अइसे, ले झोंक, चल जल्दी झोंक। हाय, बदले लागिस डोकरा, तोर चमचम में आगी नहीं लगा। कइसे लागत रनचिरहीन? हाँ, बड़ चम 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 चम, बड़ रसरस लागत हे ईमान से यार। रसरसा लागत नहीं। हाँ वो। मैं तोर कहे रहेंव। कइसे यार? दिन भर तोर हाथ गोड़ चमचमाही, रसरसा देहे लागही। इहिल मोर बर चमचम लाने सो। अरे अइसने मैं खा रे हुड़हुड़ देवता। देखा? तो? कइसे गोठियाथस तो? अरे चपरासी, ये साला बुड्ढा आया है। ये जानते हो कौन है? ये मेरे ददा के महाप्रसाद हे, झन छीबे मोला। है तोला तो फूल ददा कहि दिस। अरे मोला फूल ददा कहे, दूरिहा म रबे नहीं तोला नरियर दे परही। काबर हो? हैं? काबर? अरे फूल फुलवारी में छीबे त नरियर दे नहीं परही वो। बखरी डहर निकल के रमिया दा। पाँव परत बाबूजी। हे माँ। हाँ, काय बेटा? आज कहीं झगड़ा होय का तुमन वो? आई हमर का झगड़ा वो घर में का? नहीं हो रे, झगड़ा नहीं हो, लड़ाई भर होथे हमर। सुन तो इतना बहुत दूरिहा पूछते हो। काला बताओ बेटा, रोगहा तेलपिया चड्डी, एक हफ्ता होगे गा, रोगहा घर भर मार झुमत हे। गऊ, ते घर में रह, वो डोकरा वो तेल चाटी मोला भर चुहकथे, वो डोकरी नहीं चुहके। आ ये सियान। का होगे? कहूँ प्रेम से गोठिया कर। तोर संग। त पड़ोसी संग गोठियाबे। मैं पड़ोसी संग गोठिया लूँ, पड़ोसी मया करथे। ये अउ ते ताई वो। ते मया करथस? पड़ोसी कथे, "आन बाबा, बैठ जा।" हाँ। हैं? अउ मैं तो ताते तात मारो उसना था वो। अउ का कर सकते हो वो? ये रहना तो। हैं? ये रहना। कुकरी रांधी साले पूरा फोरी ल अपन खाही, रसा ल हमला देथे। हैं? गोठ गोठ खा सकते हैं। ते मोर फबित्ता काबर करत हस वो? तब वइसने खाथन तेला बतात हन। ते चाब नहीं सका हड्डी ते काला खाबे। हाँ, चाब नहीं सका, अभी तोला कच्चा चबा डरहूँ ये ते। ताई टाटा नहीं चाब सके। का होगे? मैं तुम्हाला पूछता हूँ। हाँ, हाँ। लइका सुंदर अकन ओतका धुर ले आए बिचारा ह, पाँव परत बाबूजी कथे, मुँह टेरका के कोती जाथा। बने लागथे हो? बोला? हाँ? ते पाँव परवाइस नहीं। बराइन दाई। ते ओकर महतारी हस। अउ तुमन ओकर तो बाबू। ओकर फूल ददा, ओकर घर के नौकर हों मैं, हाँ। ओकर बाप नो हों मैं, हाँ। ओ कहाँ कुर्सी ला दे। बैठो मालिक, बैठो। बैठो, 4 महीना बचे हे। अक्ति होही तहन तुंहरो गला छोड़ के वहाँ तेरसा घर लगहूँ। इसमें तुम्हारा भी हाथ है। नहीं भाई, वो सन बात नो हे। नहीं, नहीं, नहीं। क्या बताऊं रे चपरासी? हाँ। ढंग से ड्यूटी में नहीं जाने के कारण हाँ। और लाखों रुपए की गबन करने के कारण मुझे नौकरी से हेलो? निकाल दिए रे। एक नंबर बात। चाहे तो हाँ। इतने गलती करने पर मुझे सरकार ने जेल के हवाले भी कर सकते थे, लेकिन मेरे अवस्था को देख कर न चपरासी, मुझे वाह, सिर्फ वाह, नौकरी से निकाला रे। अरे बाप रे। हाँ, हाँ, हाँ। अरे ओ रेखा। अरे काय बाबू? अरे अब हमें इस ऑफिस को छोड़कर दूसरे जगह जाना पड़ेगा रेखा। आई हाय, दूसरे जगह बाबू? अरे क्वार्टर में नहीं जाना है रे। तो? दूसरा जगह जाना पड़ेगा घर में। आई। मोर नौकरी छूट गे रे रेखा। तोर नौकरी छूट गे बाबू? हाँ। ए दे बाबू, तोर नौकरी छूट गे अउ तोर करम फूट गे अउ रेखा से तोर साथ छूट गे बाबू। नहीं रेखा, वइसन बात मत कर रेखा, ते मोला कभू छोड़ के नहीं जा सकस रेखा। सुनत हस बाबू, अब तो तोर नौकरी नहीं रहि गे बाबू, त ते अइसने साहब बरोबर रबे। अगर ते मोर साथ देबे ना रेखा, तो ये साहब बरोबर नहीं, ये साहब वाले कपड़ा ला निकाल के काम करे बर चल दूं रेखा। हेर कहा तो बाबू। हाँ। तेला हेर, तब तो बनी जाबो। हाँ चल ठीक है ना रेखा, हाँ। लेकिन ते मोला छोड़ के कभू मत नहीं जाओ, नहीं जाओ, ते हेर तो पहली। ये दे, ये दे, हो गे। ए टोपी ल घलो हे, ए चश्मा ल घलो दे। लगा, फोकट के पैसा। हमला का करना है? हाँ ना। हाँ, लगा ना। यहाँ मोटरसाइकिल डरे। हाँ, ता, ये दे। ए बाबू। बोल ना रेखा। सुनत हस? बोल ना, सुनत। आई मैं कहिथंव 16 आना। मोला? अउ तोर घर हे। हाँ, रेखा जा। ले। हाँ, कहाँ जाबे? घर तो जाके इसका। वाह, जाके हे तो कइसे? मटर मटर रेंग देबे। अब मैं कहाँ जाहूँ ता? ते मोर साथ में रबे ना रेखा। पाछू जाबे। ए बाबू। बोल ना रेखा। आई मैं कहिथंव 16 आना। अउ तोर घर हे तीर में जाना। तेहा काबर देखत ना बाबू। सोच समझ के बोल लफंगा, सोच समझ के बोल लफंगा। सुन ना, सुन ना, सुन ना। कानून मत दी खाना। हाँ, तोला दिही। नहीं देना। हन हन के खाबे, गोल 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 खाबे। आई पकड़ा के जाबे थाना, तोर नहीं हे गा ठिकाना। हो जाबे ताना नाना बाबू। पकड़ा के जाबे थाना, अब नहीं हे तोर ठिकाना। पकड़ा के जाबे थाना, तोर नहीं हे रे। हो जाबे ताना नाना बाबू, जाबे हे तोर बाबू, जाबे बाबू, जाबे हे तोर बाबू, जाबे। ए रे चपरासी! ए, मुंह संभाल के बात कर। भाई। बहुत पुराना, अरे चपरासी कथे ले। तोर मेम साहब रहेंव पहिली। अभी बदल गे। बदल गे। अरे चपरासी। सुनत हस? काय? ते इंचे रहे ना बे। पूरा पैसा ढोल के लेगा से। कोन हा? साहब ला फोकला। कहाँ पैसा धरे हवे बता। एकदम किसम किसम खास नहीं। का किसम किसम के खाबो? साहब बेचारे ना। हाँ, रांध रांध के दे हन ता। रांध रांध के दी ताने हो गया का? ए चपरासी। ओए। आई आधा रात पहा गया मोला। आई आधा रात पहा गया मोला। हाँ। अउ घर मा दी गारी चपरासी। आई ये चपरासी। काय पटेली। निपोरवा नहीं तो। अब तो मोला जान दे। घर जाए के बेरा होगे, आधा रात पहा गे मोला, घर में दी गारी हो रामा, मोला जान दे संगवारी, अब तो मोला जान दे संगवारी, अब तो मोला जान दे संगवारी, अब तो मोला जान दे संगवारी। हर चलती हूँ सड़क पर चप्पल की याद आती है, और चलता हूँ सड़क पर चप्पल की याद आती है, टूटा खटिया म सुतथंव पटेलिन, तुम्हारी याद आती। हाँ, तो चपरासी। ओए। पराए लड़की के संगत अउ पैसा के मोह में आके रे चपरासी। ए। मोर देवता बरोबर बड़े भाई आए रहिसे। हाँ, हाँ। भगवान बरोबर मोर बाबूजी आए रहिसे चपरासी। हाँ। आज मोला नौकर अउ बइला चरवाहा दरोगा कहिके निकाल दे चपरासी। अरे, इसमें कहना चाहिए। हाँ। मैं कोन मुंह लेके घर में जाओं रे, आज मोर नौकरी तको नइ हे चपरासी। हाँ। ओकर ले अच्छा तो ये ऑफिस में मैं फांसी लगा के मर जाऊँ, अच्छा है। ये तो एक नंबर बात बोलेस ना। भाई ला दरोगा, ददा ल नौकर, अइसने कहना चाहिए। हाँ, ऐसे आथे साहब मन, पैसा घमंड में आके। ए, साहब जी। बोल ना रे चपरासी। ते साहब नहीं है, साहब तो ते। हाँ चपरासी। है नहीं? हाँ। ते तो फांसी लगा के मर जाबे। ये अन्नक थाना वाले आही। अरे चपरासी, एती आ बेटा, एती आ। मोला झोरही, बिन मारक मारे झोराहूँ मैं। पैसा के लालच में साहब ला फांसी टांग के मार डरेस रे, कही मोला। तो ओकर से अच्छा मोर बात मानबे साहब? मानहूँ रे चपरासी। मानबे? हाँ। ते तोर घर जा, तोर माँ बाप के शरण में झुक जा, गिर जा, प्रणाम कर ले, ओला क्षमा कर दिही तोला। हाँ चपरासी। ये मोर ते ठीक बोलत हस चपरासी। हाँ। काबर माँ बाप कथे, लइका जांग में अगर मैला कर देथे त काट के नहीं फेंके। नहीं फेंके, हाँ। माँ बाप कर जाके चपरासी बिनती अर्जी करहूँ, कैसे ढंग के मोला नहीं संवासही, नहीं राखही चपरासी। हाँ, हाँ। एक बार जाके प्रयास करता हूँ चपरासी। ले जा। ठीक बात है भैया, जय राम। हाँ। ते तो लायक नहीं है, नालायक। मैं तो अब एकर लायक नहीं हूँ चपरासी। नालायक हो गे ते। तो संगवारी हो, मैं तुमन ला बता रहे हूँ, हमर ऑफिस में साहब मन भर्ती हो आथे अउ खाली होके जाथे। पैसा घमंड में सोच भाई नौकरी नहीं करे संगवारी हो, ई लापरवाही करथे तेकर कारण। ए बंगला के चपरासी मैं ही रहूंगा। करता हूँ यार। ए साहब, चाचा। धोबी कुत्ता घर के घाट के जाके दाई ला पुकारना चाहिए। ए दाई हो, ए दाई, दाई, आओ दाई, मैं तो मर रहा हूँ। क्या गाँव में चिल्लाते हो तुम्हारा? बाज गे साले, मैं अभी कुर्सी से गिर गया। हाँ, मार बाजे, बाजे की गोठिया। का होगे तोला? का होगे, का होगे? का होगे? मार ताला लगा दे, चाबी डाले तो बने बैठे, तो बने तोला बैठे। पता चला ना, चलना चाहिए अभी, रोज के कार्यक्रम हे। हाँ। आज जाबो, सुतबो, काली बार फेर नाचे ल जाबो। ओकर रिहर्सल चलत हे, ते बीच में राम राम आन के यहाँ कुकुर कटाइन कार करथस वो। रात दिन का तो रिहर्सल, आगी लगे तो रिहर्सल में वो। त कैसे करबे बिना रिहर्सल, बिना रियाज के सरस्वती प्रकट हो जाही। सुनत हस वो। हाँ। ये दाई पहा गे हे। हाँ, हाँ, हाँ। पानी का भाटा दिन चाबी बर मांगत रहे हो यार। ते हा? हाँ। अब बर्तन मर्तन धो रहे हस? भाई, मैं धो मांज डारे हों। ते एक काम कर, जा दूसरे तीसरे धो ले। हाँ। अब मैं चाबी धरे, ताला ल खोलहूँ मैं। आई दू घाव का था, तीन घाव धो डारे हों। चार घाव धो, एक घाव उपराहा धो। काबर मैं चाबी ल कोई ल नइ दंव। काबर यार? मैं बंद करहूँ, मैं खोलहूँ। भाई? हाँ। तो मोरो ऊपर विश्वास नहीं? तोरो ऊपर, अरे मैं सग बेटो पर विश्वास नइ करों, तो भाई ऊपर का विश्वास करहूँ? अपन आप में मोला विश्वास नइ रहे कभू कभू। भाई, ले जा। जात हन। अरे यहाँ रात के वो दरवाजा ल खोल, चाबी ले, पानी जाहूँ का, तेकर कारण का हे, आज रात तक कभू नइ गे। बाहर के नजारा ल देखना चाहिए जरा, का हे, का बात हे तेन ला। या, ये रोगहा ये टाइम इंजीनियर साहब हरे। ये भूलन कुंड रहे का? ये तो अपन मोर घर में कइसे मोला फूल ददा कहे तेकर घर में, हैं? एकर संग वो चमकुलवा थोड़े आही, मोर टंगिया धर के वो लकड़ी चिरवाते हे। देखव जरा। मोर से बहुत बड़े गलती हो गे दादा, मोला माफी दे दे दादा। नहाक जा रे, नहाक जा। ये विनायकपुर नदिया के पुलिया रे, कतको बड़े बड़े मन तर गे, तहूँ तर जा बेटा, तहूँ तर जा। एक बार मोला माफी दे दे दादा। का कहे? मोला एक बार माफी दे दे दादा। अउ साले छत्तीसगढ़िया कहे तब तोला माफी मांगे सुरता नइ ददा करा। उठ, पाँव मत पर, उठ, उठ। अरे खड़े हो, तोर पाँव मैं परहूँ रे, मोर ठाकुर। ते मोर पाँव मत पर, खड़े हो केहेंव ना। एक बार माफी दे दे दादा। का सोच के आ रहे घर में रे? हैं? साफ कर जाहूँ। रो रोवा मत, तोला बतात हँव मैं। रोए से बाप के दिल नइ बसे, बहुत खून के आंसू रोवाय बेटा, बहुत खून के आंसू। माफी मांग। का सोच के कहे रे? साले छत्तीसगढ़िया, बइला चरवाहा, 70,000 तनखा, 50,000 झटका, अउ जादा झटका तहान घर में लाके उठा के पटका। मैं तोला पहिली कहे रहेंव। अरे हरामखोर, तोला बाप कहे म शरम लगिस होही, बाप मत कहिते। साले छत्तीसगढ़िया तो मत कहिते रे। नौकर तो मत कहिते। मोर से आवाज, तोर से भूल का, भूल तो मोर से, जेन तोला जइसे औलाद पैदा करे रे। एकरे तो भगवान हा बिना औलाद के रखे, लेकिन तोर जइसे नालायक औलाद कोनो मत दे। नहीं दादा, अइसन मत कहा दादा। अरे आवत आवत सोचे होबे, कोनो कर रेलवाही म कटा के मर जते, कोनो कुआं बावली म कूद के मर जते। मर जतेंव दादा, लेकिन मैं दादा कर जाऊँ। अरे बिजली खंभा म जाके तार ला चिपक के मर जते रे। मैं सोच लेतेंव मोर एक ठन आँखी फूट गे, मैं कनवा हँव। मोर एक ठन हाथ टूट गे, मैं ठुठवा हँव। एक ठन गोड़ कटा गे, खोरवा हँव। का सोच के आते रे? बाप के बेइज्जती करे के बाद बाप तोला सरन दिही कहिके? ये जइसे आहस, वइसे घर ले निकल। दाई। दाई। आज तोला मोर हाथ से कोन बचाही ते देखथँव रे। दाई वो। ना तोर दाई बचाए, ना तोर भाई बचाए। एक बार गलती हो गई। अरे मोर चमड़ी लेहूँ तब मोला आनंद आही। ते आहस ते उसने घर से। दाई। देख। बोला, साले छत्तीसगढ़िया के, हैं? तोर रे, तोर। अतिक पानी वाले। कस वो? हाँ, काय वो? ये टुरा ल परथे, तोला परथे वो। त तुमन ला नइ दिखे का कथों? मैं हा टुरा ल झोरत हँव कहत हँव। यहाँ जे उतकिस तब जानेंव, यहाँ डोकरी झोरावत हे। सुन तो रंजिया। हाँ। सुबह के भुला, शाम के घर आ जाथे, ओला भुला नइ कहाय वो। हाँ, हाँ। इही ला रामायण में कहे गे यार। का? प्रणत पाल रघुवंश मणि, करुणा सिंधु खरारी। हरे हरे। आए शरण प्रभु राखिए, सब अपराध विस्तारी। लखन सिया रामचंद्र की जय। आई, कमट्टी का कहात हो, जय बोलत हो। हमर घर रामायण होत होही कहत हँव ले। चल माफी दे दँव वो। हाँ वो। होगा प्रभु राम। बाबूजी। हाँ। औलाद जांग में मैला कर देथे तो जांग ला काट के नहीं फेंके बाबूजी। माने कुल मिला के माफी दे दे कहन गा। हाँ, हैं? उही विचार बोल रहा हूँ। बात ला समझत हन गा, प्रजातंत्र के राज हे, हम अकेला हो गेन, ते अउ तोर दाई महतारी बेटा दू झन के तोहर बहुमत हो गे। लेकिन एक शर्त हे बेटा। बोल बाबूजी। ये जतका झन बैठे दाई दीदी भैया मन, हाँ। सबसे हाथ जोड़ के माफी मांगे तब, ताकि पैसा घमंड में कोनो एकर जइसे हरामखोर भीषम पैदा मत होए। सबसे माफी मांग लिही, तब ये घर में एकर बर जगह हे। ठीक हे बाबूजी। भाई भीषम कुमार। हाँ भैया। नौकरी तो तोला मिलिस भाई, हाँ भैया। लेकिन नौकरी के काबिल तैं नहीं रहे। पैसा के कीमत तैं नहीं समझ सके भीषम कुमार। हाँ भैया। अपन गलती के प्रायश्चित इही में हे। हमर दाई दीदी अउ दादा भैया बइठे हे, अपन गलती के लिए हाथ जोड़ के तैं माफी मांग ले भाई। हाँ भैया, हे दाई हो, हे दीदी हो, भैया मन, बबा मन ल तको कहत हूँ, आज नौकरी मिलिस मोला, पराई लड़की अउ पैसा के घमंड में आके मोर माँ, मोर बाप अउ मोर भाई ला दरोगा, बइला चरवाहा, नौकर कहि डारे हूँ। आजकल मोर जवरिया भाई मन तको पढ़ लिख के नौकरी करे बर जाए रथे मोर भाई हो। अइसने मोर बरोबर कोई अपन माँ बाप अउ भाई ला बइला चरवाहा दरोगा कहि के निकालू मत भाई, मैं निकाले तेकर करम ल देख ले मोर भाई, का हाल होय मोर के ला। हो सखी दाई हो, मोला माफ